presented by Abhimanyu Yadav. Abhimanyu Yadav. Abhimanyu Yadav. Abhimanyu Yadav. Mr. Abhimanyu Koni Mr. Abhimanyu Koni सरस्वती मैया के मूर्ति बधाइले झलरे बैलून से पाठ सजाइले सरस्वती मैया के मूर्ति बधाइले झलरे बैलून से पाठ सजाइले तो मैया के चढ़ावे फूल लाली लाली उता मैया के चढ़ावे फूल लाली लाली पूजा करे पियर की फरक माली पूजा करे पियर की फरक माली पूजा करे पियर की फरक माली Abhimanyu Yadav. Abhimanyu Yadav. Abhimanyu Yadav. Abhimanyu Yadav. Abhimanyu Yadav. कोइले सजावट बाटे मैया के मूर्तिया चम चम चमकता रे मैया के सूरतिया कोइले सजावट बाटे मैया के मूर्तिया चम चम चमकता रे मैया के सूरतिया उता डीजे मंगइले हे बाबी कासवाली उता डीजे मंगइले हे बाबी कासवाली पूजा करे पियर की फरक माली पूजा करे पियर की फरक माली पूजा करे पियर की फरक माली Mr. Abhimanyu Koni Mr. Abhimanyu Koni Mr. Abhimanyu Koni डीजे बजा के नाचे खूबे पान डाल में खुशी के दिन आइल बाटे खुशहाल में डीजे बजा के नाचे खूबे पान डाल में खुशी के दिन आइल बाटे खुशहाल में गावे यादव अनिल गीत झा कासवाली गावे यादव अनिल गीत झा कासवाली पूजा करे पियर की फरक माली पूजा करे पियर की फरक माली पूजा करे पियर की फरक माली Mixed by Abhimanyu Yadav.